बात हो बेरा कबा कौना बेरा कहानी हमार उहे बा जौना बेरा पूरा धरती पर लोग बढ़िया गई रहे जियावे उ जोइबे ना करे आ मृत्यु कब से उत्पत्ति भइल अब मान ली कि रो बखारी में धान धरतानी आ धान निकालब ना तो गदाइल गदाइल रही वही में पैया हो जाए तो धान धरब और निकालब तबे न ओराई तो फिर धराई और सही ये धरती पर जे भी आवे मरबे ना करे धरती के भार सहबे ना करे धरती रोए लगली जाके सारा देवता लोग राय क के आ धरती माता गाय के रूप बना के और सारा देवता लोग मिल के आ जाके ब्रह्मा जी के लगे और रोता लोग कैसे कहता लोग कि रोवेली धरती अधई के आर गैया रूपवा तनवा हो कि वही छनवा देखी कथा कहानी जोन भी सुनल जाला एकदम बैठ के प्रेम से सुने के चाहिए जकर प्रेमे नाम बताओ प्रेम से सुनबे करी जे ना सुने लऊ आ भजन भाव सुनला से देखी भजन भाव सुनला से रोग देखी हमरा कोनो बीमारी देह में नहीं है आ ना होई आ ना होला खाली भजन भाव में दोनों बार भोजन भाव होती है भोजन के संग संग भजन भी होती है तब का पैसा लेके भजन मारी हाँ मनोज यादव जी हमारे छोट बाबू हईले हैं हम जानत नहीं खी कैसे कहे के बा कि रोवेली धरती अधई गैया रूपवा तनवा हो कि ओही छनवा ना रोवेली धरती अधई गैया रूपवा तनवा हो कि ओही छनवा ना हो कि ओही छनवा ना हो कि ओही छनवा ना माई कैली घोरा रतनवा हो कि ओही रे माई कैली घोरा रतनवा हो कि ओही रे दो गोला गावे का कहिले हमरा से ना ना इहो के तैयारी में बनी हाँ कहते नहीं कि भाभी दो गोला लिखावा हम गाए का गई हैं इसमें ना उसमें खींच मारो पूस में हो जाई हेलो हेलो जा पूछिए कमलबास कुंवर से सुदर्शन यादव से जे सुपर स्टार होई अपना के उससे पूछिए तू हमरा बारे में ओकरो के धसले सारा देवता लोग जाके गाय के रूप बना के धरती माता रोवत लोग कैसे रोल हलो कैसे सुनबे कइले हो वही बेरा एकदम गुस्सा में होके अब ब्रह्मा जी जब तकले बानी वहां के आंख से एकदम आंख लाल हो गए रहे ऊपर तकनी ऊपर से वो ज्योति बन के गिरल धरती पर जब ज्योति बन के धरती पर गिरल लड़की के अवतार भइल और लड़की के अवतार भइल लड़की पूछत रही जे हम के हई के हई हमर नाम का हो हमर काम का बा हमरा के बोलावल हो ब्रह्मा जी कहने की सुना बेटी तू हमार बेटी हो हम तो के बोलौले बानी तहर काम बा कि लोग के मुआवे के बा अतः नाम मृत्यु हो कहता कि ना पिताजी ना ई काम हमरा से ना हो इतना गलती का अब हम लोग के सुख ले काहे के मुआए बिना गलती के पिताजी काम हमरे से ना होई कैसे कहतरी कैसे कैसे कहतरी मृत्यु कि सुन बात अरे सुन बा ये पिताजी
से होई ना हमारा से होई ना हमारा से होई नहीं पिताजी पैसा ना गलती यहाँ के चिन्ह तेन नाम थोड़े याद बा ओ बारे जवान रहनी ए बारे इहो बुढ़ा गल बनी उपेंद्र यादव जी यहाँ के बूढ़ पुरानिया हो गल बने वाला हजारों हजार का आशीर्वाद है बगले में नमस्कार रही बगले में शिव जी बने शिव भैया हमरा के जानते बानी हम तो जानते बानी ठीक बानी नु भैया चली रउआ लोग को आशीर्वाद भइल हमरा पर जियो तानी माने रौरो कम कितने बात बा माने रौरो कम पुरान नहीं। कह तरी मृत्यु के पिताजी हमारे से ही काम ना होई ऐसे के और ही कोनो काम कही ब्रह्मा जी सुन के आंख लाल कर लेने बानी खड़ा हो जा उठ जाओ बच्ची उठ जाओ इधर आओ। पुत्री बच्ची इधर आओ सुंदरी पिताजी बोलो बेटी आज हमसे ही काम ना होई कहना काहे हो अरे मूर्ख बेटी क्यों नहीं होगा इसलिए तुमको बुलाया गया है केकरा के मरबू पहले हे मैं चिन्हबू के चिन्ह तरु ना क्यों लगता के लौकता ले ली पैसा ले बात पर पहले हमार मार दिया तब दूसरा के मारिया आई कमलेश यादव जी वहाँ के पिताजी के हमने के अंतिम संस्कार में आयल बनी जा वहाँ की तरफ से हजारों हजार का आशीर्वाद आयल हाय ला मुआइबू मरबू की मरबू क्या करूं बताओ दूर में कौन जल्दी बोलिए मरबू के मरवाइबू बोला बोला माइक में अरे कौन ची कहता नहीं के में तेरा आसान लगता मुआवे के बता रहा तर के बोला बनी काहे खाती ना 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 ई मृत्यु है आए आ तरह काहे खाती बोला बनी मुआवे के बा बोल मुआवे कि ना मुआवे ना बाबूजी काम ना होई तो भाग ये सन भाग जाके त नाम मुआवे तक तोर काम कौन बा वही जा से मृत्यु चल गली हिमालय पर्वत पर जाके पद्म बरिस 21,000 बरिस जाके वही जा जाके अपन आसन लगा दहली एकदम ध्यान दहली ओ जा कैसे कहे के बा झर झर रोबा तारी रोते भर में अखिया का आंसुआ ब्रह्मा जी हाथ में रोक लहनी आ रोक के आ रख लहनी काहे खाती वही के हर बीमारी बनाए बुखार बनाए हेपेटाइटिस जेंस बनाए माने विभिन्न जितना बीमारी होला रोक के रख लहनी जाके जब 21,000 जब बरिस जब तपेश्वा क लेहली आ क के जब से लौटली ओकरा बाद से कहला बड़ी की बोली पिताजी का करे के बा ओ कहनी की सुनो तहरा के मुआइबू तो तहरा के केहू कुछ ना कही ई हमार काम बा है लो बर बीमारी बनौले बानी लो ला आई लेके आई है फैलई हो आ वही पर तुम वही है लेकिन लोग कही के बुखार भई रहलो सर्दी भई रहलो हले है इधर अरे एक एक एड्स भाई धल बीमारी फैलाओ छीन दे धरा वेट्स धरा उहे तार दुश्मन लागता नहीं वो है ये के सेक्स में धरा इतो प्रेम बाबू के चिन्हती है देखता नहीं बाबू रवा के इहो चिन गल बिया पुरान बार में होने छिने घने है पीछे चल जाओ है उहे का पुरान धुरान बानी आर सुना बुता सुना बुए बबुनी अरे मान लो तू बात
अरे कतन मुआई बुया रोप नहीं लागी कतन मुआई बुया रोप नहीं लागी लोगवा जे परिहन रोज हो बेमार लोगवा जे परिहन रोज हो बेमार कहारा पकवानो या रोप नहीं लागी अब तुम वही तरफ आरोप ना लगी बीमारी का आरोप लगी ओइजा से जब चलल बाड़ी गाना वाना ना सुनी लेगा असल बात बाकी नेवरी में तो प्रोग्राम होखबे ना करेला आमुआ में तो भइल बे एगो प्रोग्राम तो भाई कहां से हां देवरी आखिर हम केकरा के नाव धके कहीं हम सबका के न कहतानी ओ असले मृत्यु चलल बड़ी गई बड़ी कहवा राजा अकंपन राजा के घर ओई जा गई बड़ी उनकर बेटा एक के गो है जेकर नाम रहे हरि हरिया ओ बेटा नदी में नहात रहले कोह के रूप बना के आ वही जा गई बड़ी आ जाके अकंपन राजा के बेटा हरि जिन बाड़े उनकर जाके नटई धके चिप दहले बड़ी जवान रहले एक एगो बेटा रहले जवाने ओही जा जाके मुआ दहली ए भाई मृत्यु केहू के ना छोड़ेला लोग कहेला जे फलवा पानी में गरला नहाए वही जा डूब गइल हो जा गरला त बाघे फाड़ दलसियो ना उ मृत्यु मारेली भगवान के आज ले केहू ने कहले कि भगवान ले बीतले वही बड़ा से मृत्यु होखे लागल आ धरती पर वही बेरा से नाम मृत्यु लोक पर गई आ लोग मरे लागल आई एगो शोक गीत ली हमरा तरफ से चाचा के कैसे कहे के बा